तो संगवारी हो, दिवाली के एडवांस में बहुत बहुत काट कर। तो संगवारी हो, दिवाली के आप सभी ला एडवांस में बहुत बहुत शुभकामनाएं। आज हमन के घर में जो है लिपाई पोताई चालू हो चुके हवय और मैं शानदार पोताई सोताई के कार्यक्रम करत हूँ। झाड़ फूक, झाड़ फूक नहीं यार, झाड़ पोछ, झाड़ पोछ करत हूँ मैं। और वो देख ला अपन घर में कितना सुंदर सुंदर डिजाइन बनाए के कोशिश करे हूँ। ये दे, देख लेवा अपन, और देख लेवा शानदार, कतेक बढ़िया दे क्वालिटी दे हूँ। लेकिन एक समस्या के बात है संगवारी हो कि एकदम पोताई पोताई करत तो मोर हाथ चर दिस हे रे, चर दे हवे, ये चर दे। बड़ा समस्या है, इधर के चूना में साला पोता नहीं बनत यार, मैं चूना के घुसरा देना त बड़ चुरमुरात है। ये अलग समस्या है। तो संगवारी हो, दिवाली आ चुके है, आप मन भी अपन घर में साफ सफाई करत होइहा। तो हमर घर में बहुत सामान मन फदके हुए, देख ले, कतन चीज हवे, साला जतन काम है, सब चीज ला मोले टारे परी। घर में साला कहूँ करइया नहीं लगथे, हैं। देख नहीं, जतका काम करना है, मुझे करना है। ये देख ले, पूरा डब्बा सब चीज मन माढ़े हवे। अउ का बताओ तुमन ला मैं, हाँ, अब फिर अंदर के सीन दिखाता तुमन ला मैं। तो ये दे देख ले, आज जमीन के जो फर्श है, एकर चिकनाई चिकनाई करे हवे। ये दे, अभी कच्चा है, सुखाए नहीं है। चलबो तो पाँव ऐसे करके रखबो, तो लक्ष्मी मैया के चिन्हा पड़ जाही। तो देख ले, हमन के टूटा फूटा घर। मतलब मैं बहुत कुछ दिखा चुके हूँ, लेकिन अब आप मन ला मैं अपन घर के अउ सदस्य मन से मिलाता हूँ। तो चलो फिर। संगवारी हो, नया सदस्य मन ले आप मन मिलात हूँ। ए ला देखा, ए हरे हमन घर के मुन्नी। अउ बता दो तुमन ला, ए ला देखा, ए हरे हमन घर के शीला। अउ बता दो, ए ला देखा, ए हमन के घर के कटरीना। अउ ए ला देख लेवा, ए हरे मोना। त हमर घर के सदस्य मन ए, आप मन देख सकत हो, ए मन के केवल अउ केवल सेवा करे पड़थे, केवल गोबर उठाए पड़थे, बाकी ए मन दूध दूध कुछु नहीं देवय। आए, ए मन के बस केवल जो है गोबर बस ला दे उठावा, ए मन ला कुट्टी भर खवावा, दूध दूध कुछु देवे नहीं करे। तइसना तइसना त हमन के घर में सदस्य हवय। अब आप मन ला घुमात हो अपन घर में। अउ ए हरे हमन के घर के संडास, इहाँ हमन जाथन निपटे सुबह सुबह। अरे एला का बतात हो, ए हरे मन चाचा मन के घर, अउ बतात हो मैं ह। अउ देख ला, अतन पूरा खातू सातू हमन के घर में माढ़े भाई, खेत सेत में डारे बर। अउ का बताऊँ, हमर कोला के नजारा बताऊँ। ए हरे मन के कोला एकदम शानदार, फूल पेड़ पौधे जागे हुए हैं, प्राकृतिक नजारा बहुत बढ़िया, सुंदर, काफी खूबसूरत। संगवारी हो, हमन के देख ले, दे पूरा टूट टाट गे हवय। का करिया गरीब आदमी। तो ये हमन के घर हवय एकदम बढ़िया, दोनों सीन दिखात हूँ मैं, अउ गजब से गजब। तो संगवारी हो, देख सकत हा आप मन घर, एती मोर धूम पर खड़े हुए हैं। अरे भड़ुआ, कत्ते टाइम ले वीडियो बनाबे, चल पोताई ले कर चुपचाप। अरे कराना हो, का बात कितने चिल्ला था। संगवारी हो, आज के ब्लॉग में अतका ही बस, मिलथन फिर अगले ब्लॉग। जय जोहार, जय छत्तीसगढ़।